रायपुर में पुलिस ह एक्शन में आ गे। रायपुर पुलिस ह, काबर कहत हौं, काबर कि लगातार रायपुर पुलिस ह ड्रग्स बेचने वाला मन ला, अफीम बेचने वाला मन ला, हीरोइन बेचने वाला मन ला पाकिस्तान ले धर के ले आवत हे, पंजाब ले धर के ले आवत हे, मुंबई ले धर के ले आवत हे। पाकिस्तान में तुमन ला एकर पाय कहत हौं, काबर कि जो पाकिस्तान से ड्रग्स आवत रहिस हे ड्रोन के जरिए, ते ड्रग्स के सप्लाई करने वाला तस्कर हे, सप्लायर हे, ते मन ला तको पुलिस ह गिरफ्तार कर ले। अभी तक पुलिस के हाथ में कई आरोपी पकड़ा गे। लगभग बताया जाए, 20 से ज़्यादा आरोपी ला पुलिस ह गिरफ्तार कर चुके हे, जे मन ह पाकिस्तान से आने वाला ड्रग्स के, मुंबई से आने वाला ड्रग्स के सप्लाई करत रहिस हे। ओमन कैसे करय, पहली मैं बता दंव तुमन ला। पुलिस ह तो खुलासा करिस हे, पुलिस के खुलासा के वीडियो तुमन तक पहुंचिस होही, लेकिन ये अचानक भयानक तो नहीं हो जी कि पाकिस्तान से ड्रग्स आही और पाकिस्तान से ड्रग्स ला छत्तीसगढ़ वाला ही और अइसने बांट दिही या अइसने सप्लाई कर दिही, बहुत आसानी से तो नहीं हो ना। एला बनाए में, नेटवर्क बनाए में पिछले कई साल लगिस होही, और कई साल के मेहनत के बाद ओमन ह जो ड्रग्स सप्लायर हे, जो ड्रग्स तस्करी करथे, ते मन ला नेटवर्क खड़ा करे में लगिस। लगभग तुमन समझ सकत हव, ओमन ला 8 से 10 साल लगिस होही अतना बड़ नेटवर्क खड़ा करे में। कोन ह सप्लाई कर पाही, कोन ह रईस जादा मन तक, जे मन ड्रग्स के सेवन करथे, तेकर घर तक ड्रग्स छोड़ पाही, वो पार्टी में ड्रग्स छोड़ पाही, जे पार्टी में ड्रग्स के सेवन होथे। काबर कि आम लोगन मन ह, गरीब लोगन मन ह ड्रग्स के सेवन तो कर नहीं सकय, करही सूखा नशा तो मन गांजा करही। ड्रग्स के सेवन जो होथे, वो बड़े पार्टी में होथे, जे पैसा वाला लोगन मन जे पार्टी में पहुँचथे, जे पार्टी में बड़े-बड़े बॉलीवुड सेलिब्रिटी के लइका मन पहुँचथे, जे पार्टी में जो शहर के सबसे रईस जादा होथे, तेकर लइका मन पहुँचथे, ते पार्टी में ड्रग्स के सेवन होवत रहिस हे। अब रायपुर पुलिस ला हाथ लग गे ओ लोगन मन ह, जे मन ह सप्लाई करत रहिस हे, जे मन सप्लाई चेन के हिस्सा रहिस हे। रायपुर पुलिस लगातार बड़े-बड़े खुलासा करत हे। अब दू झन लड़की पकड़ा हे। तुमन देखे होहू कि लगातार रायपुर पुलिस ह ऑपरेशन चलात हे कि भैया जे ड्रग्स के सप्लाई करत हे, जे सप्लायर हे, ते मन ला पकड़ा जाए। बड़े-बड़े ड्रग्स के तस्कर मन ला रायपुर पुलिस पकड़ लिस। ओकर बाद अब पुलिस के हाथ में दू झन लड़की लगिस। एक लड़की के नाम हे नव्या और दूसरा लड़की के नाम हे विधि। ये दोनों लड़की ह वो पार्टी मन में ड्रग्स सप्लाई करय, जे पार्टी में रईस जादा मन पहुँचथे। एक झन नव्या जेकर नाम हे, नव्या ला पुलिस ह लगभग 5 दिन पहिली गिरफ्तार करे हे। और नव्या जो हे डिजाइनर हे, कपड़ा के डिजाइनर हे नव्या ह। नव्या कपड़ा डिजाइन करथे, जो बड़े-बड़े मशहूर कलाकार हे, जो बड़े-बड़े लोगन मन होथे, तेकर बर नव्या ह कपड़ा डिजाइन करे के काम करथे। अब नव्या ह डिजाइन के आड़ में, कपड़ा डिजाइन के आड़ में जो हे, वो ह ड्रग्स सप्लाई करना शुरू करिस। अउ जब नव्या ह ड्रग्स सप्लाई करना शुरू करिस, तो वो अतना पैसा कमाइस, अतना पैसा कमाइस कि वो विदेश तको घूमे ल धर लिस। ओकर गोवा जाना ऐसे लगय जैसे हमर मन के रायपुर ले अउ मान के चल बिलासपुर जाना हे, तैसे टाइप के वो रायपुर ले गोवा घूमत हे, थाईलैंड घूमत हे, अलग-अलग जगह। अउ रईस जादा टाइप के वो जिंदगी जियत रहिस हे। ओकर सोशल मीडिया ल देखहू त तुमन ला समझ आही कि नव्या ह कैसे रईस जादा मन के टाइप के जिंदगी जीस हे। वो नव्या ह पंजाब से जो आने वाला ड्रग्स रहय, ओला जो हे, वो ह रायपुर लावय। अउ वो जब रायपुर लावय, त लड़का मन ह ड्रग्स सप्लाई करही, त पुलिस ह शक करही। लेकिन जब कोई लड़की ह ड्रग्स के, अफीम के सप्लाई करही, त बहुत कम लोगन मन हे जो ओकर ऊपर शक करही। त ए कारण से जो नव्या हे, बहुत आसानी से ड्रग्स के सप्लाई कर लत रहिस हे। अउ सबसे पहिली होइस का हे, नव्या पहिली खुद ड्रग्स के सेवन करना शुरू करिस। जब नव्या ड्रग्स के सेवन करना शुरू करिस, त नव्या के खर्चा बाढ़ गे, काबर कि ड्रग्स जो हे बहुत सस्ता में तो आवय नहीं, बहुत पैसा लागथे ओकर बर। ओकर बाद नव्या जो हे, वो ड्रग्स के सेवन करत, वो नव्या जो हे ड्रग्स बेचना शुरू कर दिस। पहिली पंजाब से लेइस, मुंबई से लेइस, ओकर बाद रायपुर के पार्टी मन में खपाना शुरू कर दिस। नव्या के तुमन फोटो देखव, नव्या के कई पार्टी के ही फोटो आहे, वो फोटो ला देखहू त तुमन समझ जाहू कि कैसे नव्या जो हे वो रईस जादा टाइप के जिंदगी जियत रहिस हे। अउ अइसने लड़की मन के फोटो ला देख के बाकी लड़की मन तको सोचथे कि भैया काश हमरो मन के जिंदगी अइसने रहितिस। लेकिन ये जो जिंदगी रहिथे, बहुत खूबसूरत जे जिंदगी दिखथे, ओकर पीछे कई काला कहानी होथे। वो काला कहानी जब सामने आथे तब समझ आथे कि भैया ओकर पीछे के जो कहानी का हे। त नव्या जो हे ड्रग्स के सप्लायर रहिस। अब नव्या जो हे पुलिस के गिरफ्त म आ गे। नव्या ला आज कोर्ट में भी पेश करे गिस। अब बताया जाथे कि जो नव्या हे, ओकर पास से 850 लोगन मन के जो हे रईस जादा मन के, जे मन ह ओकर से ड्रग्स खरीदत रहिस हे, जे मन ओकर से ड्रग्स मंगावत रहिस हे, जेला नव्या ह ड्रग्स के सप्लाई करत रहिस हे, ओकर मन के कॉन्टैक्ट मिले हे। ओमे पूरा छत्तीसगढ़ के बड़े-बड़े लोगन मन के बेटा मन के नंबर हे, कई रईसजादा के नंबर हे, अइसे बताए जाथे। हो सकत हे पुलिस आने वाला समय में अउ बड़े खुलासा कर सकत हे, काबर कि पुलिस के जो गिरफ्तारी अभियान हे, ये लगातार चलत हे। अब पुलिस अउ कतरा झन ला गिरफ्तार करही, ये तो नहीं कहे जा सके, लेकिन जो पाकिस्तान से ड्रग्स आत रहिस हे, जो दिल्ली से एमडीएमए जो ड्रग्स हे, वो आत रहिस हे, वो दू युवती लगभग विधि अउ नव्या जो हे, अब पुलिस के गिरफ्तारी में हे। पिंदर से, पिंदर कोन हे, ओला पहिली बता देंव। पिंदर जो हे, सबसे बड़े ड्रग्स के सप्लायर हे। पिंदर के अंडर में लगभग 25 से 50 लड़का जो हे, ड्रग्स सप्लाई के काम करत रहिस हे। पिंदर वही व्यक्ति हे, जे हा पाकिस्तान से जो ड्रोन के जरिए पंजाब आत रहिस हे ड्रग्स, ओला जो हे पिंदर हा छत्तीसगढ़ खपाए के काम करत रहिस हे। पिंदर कइसे लात रहिस हे? पिंदर के ट्रक वाला मन से कांटेक्ट रहिस हे, वो ट्रक में छुपा के अउ कोई माध्यम से जो हे ड्रग्स ला पंजाब से छत्तीसगढ़ लात रहिस हे। पुलिस जब पूछिस हे, पुलिस जब 25 घंटा के रिमांड में, पुलिस रिमांड में रहिस हे पिंदर ह, तब पुलिस ओकर से पूछताछ करिस। वो जो पिंदर हे, ओकर पास में पुलिस ला गन तको मिलिस। वो ह मान के चल, एकर माफिया रहिस हे। उही पिंदर के जरिए पूरा छत्तीसगढ़ में नेटवर्क बिछिस हे ड्रग्स तस्करी के, अउ ड्रग्स सप्लाई के नेटवर्क बिछाए के बाद में वो लगातार लोगन मन ला ड्रग्स सप्लाई करे के काम करत रहिस हे। अभी भी जो पिंदर के कई लड़का हे, वो मन फरार हे। पुलिस ह कई झन ला गिरफ्तार कर चुके हे, लेकिन 17 झन ला पुलिस ह गिरफ्तार करे हे, लेकिन अभी कई झन बताए जाथे गिरफ्तार हे। सुवित श्रीवास्तव के नाम हे, अउ बहुत झन हे। 600 से ज़्यादा ग्राहक के जानकारी पुलिस ला मिले पिंदर के पास से। अब सोचव कि जो 600 जानकारी मिले हे, 600 कांटेक्ट नंबर मिले हे, पुलिस ह कोशिश करही वो 600 लोगन तक पहुँचे के, जे ह पिंदर से ड्रग्स खरीदत रहिस हे, जे ह पिंदर से हीरोइन खरीदत रहिस हे, जे ह पिंदर से अफीम खरीदत रहिस हे, तेकर तक जो हे पुलिस ह पहुँचे के प्रयास में लगे हे। अउ हो सकत हे कि बहुत जल्दी पुलिस ह वो लोगन मन तक पहुँचही अउ लोगन मन तक पहुँचे के बाद अउ बड़े खुलासा भी पुलिस कर सकत हे। नव्या जो हे, जो नव्या ल पुलिस पकड़िस हे, ओकर पास पुलिस ह 30 घंटा के पूछताछ करिस हे। बताए गिस नव्या ह कटोरा तालाब के रहने वाली लड़की हे। अउ ओकर बाद पुलिस ह जब ओला गिरफ्तार करिस हे नव्या ला, ओकर बाद लगातार अउ कई झन के गिरफ्तारी होइस, जो नव्या से जुड़े रहिस लड़का रहिस हे। हर्ष आहूजा बताए गिस, वो भी नव्या से जुड़े रहिस हे। ओकर बाद मोनू बिश्नोई बताए गिस, दीप धनोरिया बताए गिस, ये मन जो हे नव्या के संपर्क में रहिस हे। जानकारी मिलिस कि एमडीएमए रायपुर में जो बेचत रहिस हे, त इही मन रहिस हे, मोनू बिश्नोई, दीप धनोरिया, इही मन जो हे नव्या के जानकारी पुलिस ला दे रहिस हे। अउ इही जो हे, ये मन ह नव्या के संपर्क में इही लड़का मन रहिस हे। नव्या ला गिरफ्तार करे 5 दिन हो गे लगभग, पुलिस रिमांड में नव्या रहिस हे। ओकर बाद नव्या अउ बहुत सारा खुलासा करिस। अब जो हे पुलिस ह वो रईसजादा मन तक पहुँचे के कोशिश करही, जे रईसजादा मन ह लगातार नव्या कांटेक्ट में रहिस हे, अउ नव्या से ड्रग्स लत रहिस हे, हीरोइन लत रहिस हे, अफीम लत रहिस हे। मतलब कहा जाए कि जो ड्रग्स के बड़े नेटवर्क बने रहिस छत्तीसगढ़ में, वो नेटवर्क ला पुलिस ह तोड़े में सफल हो गे। अउ ये रायपुर पुलिस बर, छत्तीसगढ़ पुलिस बर बड़े कामयाबी हे, काबर कि जो हे हमर छत्तीसगढ़ ह लगातार ड्रग्स के, हीरोइन के चपेट में आत रहिस हे। मतलब तुमन उड़ता पंजाब जो देखे हो, वो हमर छत्तीसगढ़ ह उड़ता छत्तीसगढ़ बनत रहिस हे। अउ तो अउ अभी एक अउ जानकारी मिलिस, पुलिस ह बताइस हे कि जतना ड्रग्स हे तेकर मन के अलग-अलग कोड रहिस हे। वो ड्रग्स ला अलग-अलग कोड के जरिए जो हे बताया जाए कि ये मान के चल कोई ला ड्रग्स चाहिए त वो अलग नाम लिही, कोड रहिस हे सब ड्रग्स के। कोई ला हीरोइन चाहिए त अलग, एमडीएमए चाहिए त अलग। त का का रहिस हे, जैसे एमडीएमए वो ड्रग्स के प्रकार हे, त ओला कोई ला चाहिए त वो का बोलय पता हे कोई ला? ओला केक बोलय, एमडीएमए ला केक बोलय, चॉकलेट बोलय, अउ केक अउ चॉकलेट बोले से ओला एमडीएमए मिल जाय। वो ये नहीं बोलत रहिस मोला एमडीएमए चाहिए कि एमडीएमए एक नशा हे, बड़े नशा होथे, ओला हीरोइन ही बोल सकत हस, ड्रग्स के प्रकार हे। ओकर बाद नाइट्रोटेन कैप्सूल हे, जो नशा बर लइका मन ह आजकल उपयोग करथे, बहुत कॉमन हो गे नाइट्रोटेन कैप्सूल ह। त ओला का नाम से बोले जाथे? ओला नीला पत्ता बोले जाथे, ओला छोटा दाना बोले जाथे। अउ ओकर अलावा 0.5 एमजी दवा हे, ओला आधा चांद बोले जाथे। ओकर अलावा लालिमा वाली कफ सिरप हे, जेन नशा करे बर उपयोग करे जाथे, ओला रेड लाइन बोले जाथे। ओकर अलावा अल्फाजोलम या स्पास्मो, वो एक सिरप हे, ओला जो हे जालिम बोले जाथे। ओकर अलावा एक सिरप हे, जेला नशा करे बर उपयोग करे जाथे, जेला सिरप ही बोलथे, ओला जो हे का बोलथे, ओला छोटू बोलथे, ओला सोमरस बोलथे। ये सब कोड हे। ओकर अलावा गांजा हे, गांजा ला का बोलथे? गांजा यदि कोई ला खरीदना त वो बोलही पैकेट, वो बोलही पचासा, वो बोलही सौवा, ये प्रकार के जो हे एला, एकर कोड हे। ओकर अलावा स्मैक का कोड हे, स्मैक के पाउडर हे। यदि कोई ला चरस चाहिए त वो का बोलही, चरस ला काला चिट्ठा बोले जाथे। अउ ओकर अलावा स्नेक बाइट, ओला रिक्रिएशनल ड्रग बोले जाथे। त ये कोड हे, वो ड्रग मन के कोड हे, जो ड्रग आसानी से नहीं मिलय। लेकिन छत्तीसगढ़ में पिछले कई साल से ये ड्रग मन ह ये कोड के जरिए आसानी से उपलब्ध रहिस हे। कोई पब में जाहू त वो आसानी से उपलब्ध हो जाए, कोई बार में जाहू त आसानी से उपलब्ध हो जाए। मतलब कोई बड़े पार्टी का आयोजन होना है, तुमन एकर मन से संपर्क करते हो, त एमन ह तुमन ला ला के पहुंचा के दत रहिस हे। पुलिस ह ये बड़े नेटवर्क के खुलासा करे हे। ओकर बाद अब ये भी हो सकत हे कि पुलिस ह वो रईसजादा मन तक पहुंचही, जे मन ह एकर मन से बुक करावय, हीरोइन मंगावय, जे मन ह एकर मन से ड्रग मंगात रहिस हे, ते रईसजादा मन तक पहुंच के पुलिस हो सकत हे ओकर मन के गिरफ्तारी करही अउ छत्तीसगढ़ पुलिस ह एक बड़े अउ खुलासा कर सकत हे।